ब्याह एन हो गओ, लेकिन पद थोड़ी छोड़े। अच्छा। हैं? का है, 50 एक रड़ुआ मिलके वो सरकार से मांग कर रहे कि बेरोजगार योजना आ रही, शौचालय योजना आ रही, कुटी योजना आ रही, रड़ुअन को कोनो लुगाई योजना नहीं आ रही। हाँ, हम भी तो वोट डारत हैं, का रड़ुआ कोनी का, असो है कि वोट नहीं डारत। तो मांग करी सरकार से, चौराहे पे जाके 50 एक रड़ुआ बैठ गए, जाम लगा दओ, एक वाहन निकल पाए। पुलिस आ गई, बोले हटो, बोले नहीं, नहीं हटने। बोले रड़ुआ के रड़ुआ लगा रहे हड़ताल, के रड़ुआ लगा रहे हड़ताल, सो दरोगा करत जांच पड़ताल। रड़ुआ लगा रहे हड़ताल, दरोगा करत जांच पड़ताल। दरोगा जी आ बोले, क्यों बैठे हो, क्या बात है? बोले साहब, हमन रात के सो नहीं पाउत। बोले काय? बोले 12 बजे सो नांगर में सो। जब हकीकत है रड़ुअन की गर्मी तो निकल जाती, लेकिन सर्दी बड़ी मुश्किल से निकलती। मुश्किल से? ये तो मर जात ठंडन में। सही बात है। अब जब हड़ताल लगाओ तो हड़ताल लगावे के लाने झंडा चाने, बैनर चाने, माला चाने। अब बेचारे रड़ुआ काय के झंडा बना रहे? ये बना रहे झंडा पेटीकोट, हैं? ये बना रहे झंडा पेटीकोट, हवा में उड़ रहे केऊ लंगोट। लंगोटा पे दे फिर रहे डंडन में। ये बना रहे झंडा पेटीकोट, हवा में उड़ रहे केऊ लंगोट, लगा रहे नारे जांघे ठोक। और नारो का, हमें लुगाई दो, लुगाई दो, लुगाई दो, लुगाई दो। ये कई नारो। और माला काय की पेरे? काय की? चोली के हार। वाह। ब्लाउजन की माला पेरे। चोली के हार, गरे में डार, ए बना लओ बैनर साड़ी लाल। लाल साड़ी को बैनर बना लओ, लिख दओ कि जाकिए पेरा दे श्रीमान जी। हैं? ये बना लओ बैनर साड़ी लाल, दरोगा करत दरोगा लगा रहे हड़ताल, दरोगा करत जांच पड़ताल। दरोगा जी आ बोले, हटो, यहाँ पर जाम लग गया है, वाहन को निकलने दो। रड़ुआ बोले, नहीं सर। कि रड़ुआ ठान कठिन ठाने, इते से जबई हमें जाने, हमें एक घरबाई चाने। और का? ये रड़ुआ ठान कठिन ठाने, इते से जबई हमें जाने, हमें एक घरबाई चाने। दरोगा जी बोले, एक काम करो, जोन तुम में अध्यक्ष हो, ऊके लाने हमारे पैसा जोर के उड़ीसा से लुआए देत। बोले, नहीं सर। बोले, दरोगा गिनो, फिर मन में गुनो, दरोगा गिनो, फिर मन में गुनो, सब खों जनी देओ तत्काल। बोले, जित्ते जने बैठे सब खों चाने, एक लंगड़ा है तो कह लो हमें चाने, एक लूला है तो कह लो हमें चाने। हाँ। एक बोरा है तो कहने, ओए का, एक दार एक अखबार में इश्तहार निकरो कि जी खों भी ब्याव कराने होए, ई नंबर पे संपर्क करें। सो एक ने नंबर लगाओ, बोले, हेलो। बोले, हेलो। बोले, तुम ब्याव कराउत जोन बोल रहे? बोले, हाँ बोल रहे। बोले, हमाओ ब्याव हो जाए? बोले, हाँ हो जाए। बोले, लेकिन हम में एक कमी है। बोले, का? बोले, हमाए दोई पाँव नइयाँ। अरे बोले, हो जाए। और बोले, हमाई दोई आँखें नइयाँ। अरे बोले, हो जाए। बोले, हमाए दोई हाथ नइयाँ। वो बोलो, हाथ नइयाँ, पाँव नइयाँ, आँखें नइयाँ। अब ऊखों भी ताव आओ, सो बमाए से बोलो, फिर जोन खों ब्याव हो रहा वो है? वो बोलो, ओइसे तो नंबर लगाओ। हाँ? काय? दरोगा गिनो, फिर मन में गुनो, तो सब खों जनी देओ तत्काल। दरोगा कर दरोगा लगा रहे हड़ताल, दरोगा करे जांच पड़ताल। जब दरोगा जी ने देखो कि रड़ुआ मानवे वारे नइयाँ, सो दरोगा जी की आँखन में असुआ आ गए और दरोगा जी रोन लगे। बोले, तुमने ठीक करो बतखाओ, ओ रड़ुआ अब जिन तुम घबराओ, तुम्हें है भैया संग हमाओ। का दरोगा भी रड़ुआ हते का? दरोगा जी रोन लगे रड़ुआ, बोले, काय दरोगा जी, आप काय रो रहे? पूरे रड़ुआ चकित रह गए कि हड़ताल अपन लगा, दरोगा जी काय रो रहे? अरे बोले, मोंगो, मोंगो। दरोगा जी बोले, नहीं। तुमने ठीक करो बतखाओ, तुम्हें है भैया संग हमाओ, ओ रड़ुआ अब जिन तुम घबराओ। रड़ुआ बोले, आप काय रो रहे? सो दरोगा जी बोले, हो जैसे तुम है उसै ही हम। जा बात पड़ गई। दरोगा जी खुद रड़ुआ हते। बोले, हो जैसे तुम है उसै ही हम, तुमसे बुरा हमारो हाल। बोले, भैया तैं तो क्यों प्राइवेट व्यवस्था करई लेत हुइए, हम तो जोन गांव में जा सो लोग तो लोग, सब लुगाई घर में पड़ जा तो किबाड़ लगा लेत हैं कि तुमसे बुरा हमारो हाल।